श्री गणेशाय नमः। श्री बद्रीनाथाष्टकम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं
ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीसाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीसाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं
बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं
सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं
लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं
भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं
लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं
परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं
चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः
सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं
ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीसाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीसाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थप्रदं विभुं लीलयोपात्तवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालं भीममच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं
बदरीखण्डमध्यस्थं श्रीबदरीशं नमाम्यहम्। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबदरीशं नमाम्यहम्। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्।